विकास राज अमरपुर बाजार अम्बेडकर नगर। मोबाइल नंबर 7860492822। अरे पहिला बेर आईनी जल चढ़ावे श्रद्धा से रउआ तोरे बाबा। पहिला बेर आईनी जल चढ़ावे श्रद्धा से रउआ तोरे बाबा। तमोर देवार छोट देवार मोर देवर बा भुलाइल देवे घरिए बाबा। कैसे जाई हम अकेले अपने घरिए बाबा। मोर देवर बा भुलाइल देवे घरिए बाबा। कैसे जाई हम अकेले अपने घरिए बाबा। डीजे विकास राज अमरपुर बाजार अम्बेडकर नगर। अमरपुर बाजार अम्बेडकर नगर। हमारा त पीछा ही लाइन में रहे लागल। लाठी चार्ज भइल तो के न दुनी भागल। हाँ हमारा त पीछा ही लाइन में रहे लागल। लाठी चार्ज भइल तो के न दुनी भागल। अरे भोरही से पानी हम खोजत हो गइल तू बहरिए बाबा। हाँ भोरही से पानी हम खोजत हो गइल तू बहरिए बाबा। तलगे डार मोर देवर बा भुलाइल देवे घरिए बाबा। कैसे जाई हम अकेले अपने घरिए बाबा। मोर देवर बा भुलाइल देवे घरिए बाबा। कैसे जाई हम अकेले अपने घरिए बाबा। डीजे विकास राज अमरपुर बाजार अम्बेडकर नगर। मोबाइल नंबर 7860492822। हाँ चारों ओर खोजले आजाद सम देहाती। अभिले न मिलल देवर सोनू खुरा पाती। हो चारों ओर खोजले आजाद सम देहाती। अभिले न मिलल देवर सोनू खुरा पाती। अरे तना कोशिश के सारी के पूरा गांव भरिए बाबा। हाँ तना कोशिश के सारी के पूरा गांव भरिए बाबा। तमोर देवार छोट देवार मोर देवर बा भुलाइल देवे घरिए बाबा। कैसे जाई हम अकेले अपने घरिए बाबा। मोर जाने जाई भेज दी नहीं हारिए बाबा। कैसे जाई हम अकेले अपने घरिए बाबा।